राम राम जी। राम राम जी। कित तै आए? बड़ेसर तै आया हूँ जी। गौशाला में गए? ना जी, मैं तो पंडिताई करया करूँ। पंडित जी, इब सिक ना तो म्हारा कोई ब्याह अर ना कोई बाणा, किस तरह आए? बाणा ए तो करवाणा आया हूँ जी। बैठो पंडित जी, ये बताओ खुल के, के कहणा चाहो हो? जी, मेरी बेबे का रिश्ता करण आया हूँ इस घर में। एक आदमी ने बताई थी। म्हारे घर में? हाँ जी। अच्छा, पंडिताई के अलावा के काम करया करो? कितनी जमीन जायदाद है थारे? जी, जमीन तो है कोनी, पंडिताई में घर गुजारा ठीक चाल ज्या है, अर माँ बाप भी मर रहे हैं। घर गुजारा चाल ज्या है, मतलब? मतलब जी, दो टेम की रोटी सुथरी खा ल्यां हां। खड़े हो। अर स्यामी देख, कितने मेडल टंग रहे हैं, दाऊं देख ले। वो नुए ना है, पीसे लाग रहे हैं। आ गया मुंह उठा के, इस घर में रिश्ता करूंगा। तेरा मेरा मेल सै किमे? मेल तो भगवान बनाया करे जी, पीस्यां तै नी। इतने बड्डे बोल ना बोलो। बड्डे बोल नहीं बोलूं? अरे मैं दिन हूं, तू रात है, कितना फर्क है थारा म्हारा में? आदमी नै अपनी हैसियत के हिसाब से चालना चाहिए। अरे सोर देख के पां पसारो, इतने बड्डे घर के सपने देखेगा तू? ठीक है जी, माफी दियो, गलती होगी। कोई अपने बराबर का देख लिए, उड़ै ब्याह दिए तेरी भाण नै। आ जा मुंह उठा के आड़ै। हाँ भाई। हाँ ताऊ। तेरे घर नै चक्कर काटे जांगा के? देंगे ताऊ तेरे पीसे। अरे कद देगा? दो टेम टेक लिए, दोनों करार गए। धानां में बीमारी आई थी ताऊ इबकाली, ठेका भी घर तै लाग गया। अरे मन्नै के लेणा इन बातां तै, मन्नै मेरे रपिये चाहिए, कद देगा? ताऊ एकदम हथेली पर सिरसम हरी कोनी होवै, देंगे तेरे पीसे। या बात कहंदे नै तन्नै 6 महीने काट दिए, मन्नै पक्का टेम चाहिए। करांगे ताऊ, दो चार माणसां ती कह राखी है, अर पीसे पहले भी लिए थे, के दिए कोनी, के गाम छोड़ के जावां ताऊ? ये बात मन्नै भुंडी लागै है। पहले तो पीसे ले ल्यो हो अर फिर आंख दिखाओ हो। मन्नै कोनी बेरा, मन्नै करार टेक दे भाई, उस दिन पीसे मिल जाएंगे। दे देंगे ताऊ तेरे, इबकाली 20 तारीख नै दे देंगे। जै 20 तारीख नै पीसे नहीं मिले ना, तेरे भांडे घर तै बाहर पाऊंगे। ना, पक्की दे देंगे ताऊ 20 तारीख नै, इबकाली टेंशन ना ले। आखिरी मौका है तेरे पै यो। ठीक सै ताऊ। घर तै पीसे दे, आराम गेल गेल हांडी जावां। ठीक सै ताऊ। के बात, नौकरी तो तू अच्छी लाग गया, मन्नै कती ए भूल गया। मैं सांस लेणा भूल चुका हूँ, पर तन्नै नहीं, छो मन्नै आवे ज्यादा। रहण दे, ये पाणी ना मारै, ठीक? कै दिन हो गए तन्नै फोन करे, आज भी जबरदस्ती मन्नै मिलण ती बुला लिया तो आ गया। खुद कै तो तेरै नू ए ना होती अक मिलणा भी है। अरे के करूँ यार, ऑफिस में काम ए इतना है, दो आदमी छुट्टी पर जा रहे हैं। हाँ, हाँ, इब तू अच्छा नौकरी लाग गया ना, तो इब सारा काम तेरे सर आ गया है ना। पहला के उनका काम होया करता? अरे घर का काम थोड़ी है, छोड़ के आ जाऊं। आज की नौकरी ना आज का घर। ठीक है, फिर साफ साफ नू ए कह दे ना, तन्नै तेरी नौकरी प्यारी है, मेरे तै तो तू कोई प्यार व्यार करता ए कोनी। मन्नै नौकरी प्यारी है, पर तेरे तै प्यारी कोनी। वो तो साफ साफ दिखण लाग रहा है, तन्नै नौकरी प्यारी है या मैं प्यारी हूँ। अरे छोड़ तू इन बातां नै, तू छो में क्यां तै आ री है, वा बात बता। छो का के तन्नै बेरा कोनी? पहला तू 24 घंटे में तै 23 घंटे मेरे तै बात करया करता। अर इब सारा सारा दिन लिकड़ जावै, मैं वेट करे जाऊं तेरे फोन की अर मैसेज की, पर तन्नै तो याद ए ना आती। ठीक सै, तू चिंता ना करै, आगे तै मैं तन्नै पूरा टाइम देण की कोशिश करूंगा। या कोशिश तो जब ए सक्सेस होगी, जब तू मेरी गेला ब्याह कर लेगा। अर इब तो तू मेरे तै टाइम देणा कम कर रहा है, आगे आगे तू कती ए बात करणी बंद कर देगा। अरे करूंगा यार मैं बाबू तै बात, इबे सही टाइम आण दे। सही टाइम कद आओगा? जॉब ना लागी थी जब तक नू कहवै था एक बार नौकरी लाग लेण दे, फिर मैं ब्याह की बात कर लूंगा। इब तो नौकरी भी लाग गया, इब किस बात की बाट देखे है तू? ठीक सै, काल करूंगा मैं बात, छो मन्नै आवै, आज चालां। यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी। काजल, रोटी घाल दे ना। बनाने लाग रही हूँ, इब घाली रोटी तो मैं। तन्नै बेरा है, मैं ड्यूटी पर जाऊंगा, वार हो ज्या है, फिर भी तू टेम लगा दे। इबे पूरी 15 मिनट रह रही है, आड़े ते लिकड़ोगे ना, जब भी आराम ते पहुंच जाओगे, या ब्याणी रही। ब्याणी की बात कोनी होंदी, काम की बात हो है, वो तो करना पड़ेगा ना, कोई रुपये कोनी दे। वे बात छोड़ो, मन्ने आज एक बात और सुणन में आई है। के आगी? सबेरे बाबू पंडित तै बात करण लाग रहा था, उसने के कही उसतै? के कह दी? बेरा ए कोन्या थमने? मन्ने के बेरा हो था? तो घर में रह लिया करो ना, जो घर में बात होवे है, चीत होवे है, सारी सुण्या करो, देख्या करो। तो तू बता दे ना। जब मैं सारे मर्द माणसां की बातां में घुसण लाग गई, तो फिर काल नै नू नी कहोगे, अक दादी बन गई। बातां नै गोल गोल ना घुमावे, जो बात सै ना, वा साफ साफ बता। सबेरे बाबू पंडित धोरै बैठा था, नु बोल्या, "तेरा ब्योंत कोन्या, न्यू कोन्या, न्यू कोन्या।" इतना भूंडा माजना मारया है उसका। जै किसे तै नाटणी है ना रिश्ते की, तो उए नाट जाओ, न्यू कहणा जरूरी था के? उसनै किसा फील होया होगा? जद उनका ब्योंत ए ना था, तो अड़ै के लेण आया था? तो आराम तै कह देते कि भाई हमने नहीं करना रिश्ता, न्यू थोड़ी होया करे, घर आए मेहमान का माजना मार देवे। ये फालतू के ज्ञान ना बांटे, अपना जाके काम कर ले। मैं तो काम ए करूँ हूँ, इस घर में यो ही रह गया मेरा तो बस। रोटी घाल ल्या, भूख लाग रही है मन्ने। कित जा रही थी बेबे? कॉलेज में जा रही थी भाई। कॉलेज का टाइम तो 2 बजे का है, 5 बज रहे हैं। तो वा मेरी फ्रेंड है ना रीना, उसकी तबीयत खराब हो रही थी, उसने घरां छोड़न चली गई थी मैं। बेबे, अपने माँ बाप तो पहला ही बचपन में चले गए थे, अर किमे ऊंच नीच होगी ना, आपां ने गाम जीण कोन दे। ओहो भाई, तू तो खामखाई की सोचे है। अरे इसी कोई बात कोनी, मैं तो सीधी आऊँ हूँ और सीधी जाऊँ हूँ। बेबे, मन्ने तेरे पे तो भरोसा है, यो जमाना तो कोन टिकण देंदा, ये तो किमे न किमे उड़ाए जा सै। भाई, जमाने का तो काम ही है कहण का, और दूसरे की सुण के चालांगे ना, तो घर ते लिकड़ना दूभर हो जागा। तो दूसरे की क्यों सुणे है? मेरे पे भरोसा रख, और मैं ऐसा कोई काम ना करूँ जिसते थमने नीचा देखना पड़े। ठीक सै बेबे। अर मेरी चिंता ना करया करो, बाकी मन्ने करया था थारे धोरे फोन, थारा फोन ना मिल्या। बेबे, तन्ने बेरा तो सै, मेरा छोटा सा फोन है, उसमें कुहाँ रेंज आए जे, कुहाँ बिक जे सै। कोई बात ना भाई, रोटी खा ली थमने? ना बेबे, कोनी खाई, तेरे ही बाट में बैठा था मैं तो। आ जाओ, घाल दूँ, खा लियो। चल, ठीक सै। राजवीर। हाँ भाई। तेरे धोरे जाऊँ था मैं। के कह था, बोल। अरे, एक प्लाट देख्या शहर में, ले लूँ के? प्लाट देख्या है, या भी कोई पूछण की बात है? ले ले, तन्ने अच्छा लागे तो बढ़िया ही होगा। पूछना तो पड़े ही है, नौकरी तू लाग रहा है, पीसे तन्ने देणे हैं। कितना एक रुपया का है? कम तै कम नू लगा ले भाई, 28 से 30 लाख का होगा। 28-30 लाख का तो जुगाड़ इबे तो कोनी भाई। क्या था भाई, नौकरी आले कर जा हैं, हम तो तेरे पर लेंदे ही कोनी रुपये। अरे तो तनख्वाह ए तो मिले है, अफसर थोड़ी लाग रहा हूँ। तो कै साल हो गए लागे नै, नू बता। भाई, क्लर्क लाग रहा हूँ मैं, डीसी ना लाग रहा जो इतनी तनख्वाह मिलेगी। मान ली तेरी, क्लर्क लाग रहा है तू, कै रुपये तनख्वाह तेरी? 40,000 रुपये तनख्वाह है, 5 साल हो गए तो भी क्या हो गए? क्या हो गए बताइए? 10 लाख हो गए होंगे। 40,000 के हिसाब तै लगाओगा ना तो साल के 4.5 लाख रुपये बणे हैं। तन्ने नौकरी लागे नै 5 साल हो गए। तो भाई, घर खर्चा कोनी होंदा के? घर खर्चा मेरे रुपया चालदा होगा। वाह भाई वाह, मान गए तन्ने। मतलब मैं तो किमे कमांदा ए कोनी। अरे इसमें कमाण आली के बात सै? ठीक सै भाई, छोह में ना आवे, एक काम करिए, लोन ले लूंगा मैं, तू बात कर ले प्लाट की। बात के करनी होती, मन्ने तो फाइनल कर रख्या है। फाइनल कर रख्या तो पूछे क्यों था? सीधे कह दे यार, रुपये दे दे। रुपये कोन दे, ज्यां तै पूछूं था। ठीक सै, मैं लोन ले लूंगा तनख्वाह पे और कर देंगे उसके। ठीक सै। अच्छी मूवी थी ना? अच्छी मूवी थी, जब ए दिखाण ल्याया हूँ, बुरी हो तो क्या दिखाऊँ यार। मेरी सारी फ्रेंड कहवै थी, सारी देख आई थी, पर तेरे आगे कितने दिन हो गए कहते कहते, दिखा ला, दिखा ला, आज भी बेरा नी तेरा क्यूकर मूड बदल्या। आज भी कोन था मूड तो मेरा, हाफ डे लगा के आया हूँ। बेरा नै मैनेजर की कितनी सुननी पड़ेगी मन्ने। ओहो, हाफ डे तू लगा के आया है। अरे बेरा नी कितने एक दिन मन्ने तेरी सुननी पड़ेगी इस बात ने लेके। के करूँ यार, और कोई मेरी सुणे तो कोनी, जब ए तेरे ती सुणाऊँ हूँ। यार, मैं तो चाहूँ ए हूँ अक तू मन्ने सारी जिंदगी सुणावे। अर इसे बात खातर मन्ने मेरे घरां बात कर ली भाई तै, अर भाई तो मान भी गया, अर वो तो कहवे ही था तेरे घर आण की। अच्छा, मेरे तै पूछी भी कोनी अर बात भी कर ली। तू तो करे कोनी फेर, मखा पहली पहल मन्ने करनी पड़ेगी। अरे मैं बाबू ने मनाऊँ अर भाई ने मनाऊँ अर। तो मान जांगे बाबू और भी, जब मेरा भाई खुद रिश्ता लेके आओगा। तेरी तो कहण की हिम्मत है कोनी, तो मेरा भाई अपने आप बात कर लेगा तेरे घरक्यां तै। ठीक सै, तेरा भाई भी तेरे की ढाल तेज ए लागे मन्ने। अच्छा, मैं तो घणी तेज हूँ ना, छोड़ दे फिर मेरा पीछा, जे तन्नै इतनी तेज लागूं तो। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। पिछाण्या कोनी भाई, कित तै आया है? मैं तो बास तै आया था जी। बास तै आया है? म्हारी तो बास में कोई रिश्तेदारी भी कोनी। बता के काम था? मैं आया था जी मेरी भाण का रिश्ता लेके नै। मेरी भाण अर आपका लड़का राजबीर दोनों आपस में पसंद करे हैं। किसने बका दिया तू? मेरी भाण ने बताई जी मेरे तै खुद। मेरे छोरे ने तो कोनी बताई मेरे तै ही। चलो, कारोबार के है थारा? कारोबार तो जी जमींदारा ए करां हां। अर तन्नै नू सोच ली, यो रिश्ता मैं ले लूंगा। थाम जमींदारा करो हो, मेरा फैक्ट्री चालै है, थारा म्हारा के मेल है? वो आपस में प्यार करें जी, मैं तो जां तै आया था। किमे प्यार कोनी करदे, तेरी भाण ने बका लिया होगा म्हारा छोरा। रुपया कानी सब मरे हैं। इसी तो किमे बात कोनी जी, म्हारे भी इज्जत सै, अर इसी कुसी भाण कोनी मेरी। इसी कुसी है, जब बे छोरा ने फंसा दी हांडै है, अर मेरे छोरा का तो रिश्ता हो रहा है। कोई बात होंदी ने, मेरे ती बतांदा वो। शर्म कोनी आंदी ने, मुंह ठाओ अर आड़ै आके खड़े हो जा हैं। अपनी भाण ने समझा, आड़े किमे कोनी, कदे पीसे चक्करां में हांड देओ तम ही। ना जी, ठीक है जी, समझा लेंगे अपनी ने। समझा लियो। मेरा दुनिया का दिमाग खराब हो रहा है, कदे कोई आओ, कदे कोई आओ है। बराबर का रिश्ता आंदा है नहीं मेरे तो है। हाँ बेबे, तन्नै मैं ओड़ै बेइज्जती कराण खातर भेज्या था के? के बात होगी भाई, बात ना बताता। बात भी कोनी होई, उननै मेरी इतनी बेइज्जती करी है, ओड़ै तै उठ के चलणा मन्नै महाभारत हो गया। तो भाई, राजबीर ना था के उड़ै? राजबीर की और बाट देखै, उसके बाबू नै मेरे गेल्या थोड़ी कसर घाली सै, पूरी सुणाई है मेरे तै। तो भाई, मन्नै ना बेरा था इस बात का, और उसतै तो मन्नै बताई ए थी, अक मेरा भाई आओगा तेरे घरां। बेबे, उसका बाबू है ना घणा लोभी सै। तो भाई, हमने उसके माँ बाप तै के करणा है? प्यार तो मैं उसतै करूँ ना, अर ब्याह उसकी गेल करणा है। बेबे, आपां तो हो गए गरीब, अर वे हैं अमीर। वो है ना अपनी अमीरी की पूरी धौंस दिखावै था। कान खोल के सुण ले, अर इब मैं उस घर में रिश्ता करूँ कोनी, सोच लिया अपनी बात। यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी ये क्या है जिंदगी। किमे बोल लेगी, के बात होगी? बोलण नै भी रह रहा है के कुछ? मेरा भाई नुए बुलाया था के तन्नै अपणे घरां बेइज्जती करण खातर? बेइज्जती करण खातर? तेरे बाबू नै इतनी बेइज्जती करी है मेरे भाई की। अर के रुपया की अकड़ दिखावै है तेरा बाबू? जै ये रुपया की वैल्यू समझणी थी तन्नै, तो पहला ही कह देता, मैं तो प्यार करण की टाल कर दूं। अर अरे मेरा बाबू दिखांदा होगा, मैं तो कोनी दिखांदा। अर मन्नै कह दी ना, ब्याह करूंगा तो तेरे ते ही करूंगा, ठीक सै? तो या बात मेरे ते मत कहवै, अपणे बाबू नै समझा। अर जब मन्नै इस बात का बेरा होता ना, तो मैं मेरे भाई नै कती ना भेजूं अर थारे घरां। अर इब मेरा भाई इस बात पै अड़ रहा है कि मैं उस घर में कती तेरा ब्याह ना करूं। अरे मन्नै के बेरा था, अर्जेंट फोन आ गया ऑफिस में तै, अर जाणा पड़ गया। जब मैं उड़ै हूँ अर, तो या बात ए कोनी होवै अर। तो इन हालातां तै मन्नै तो ना लागता अक तेरे घर के मेरी गेल ब्याह कर देंगे। तू किसी बावली बात करे है? छोटी छोटी बातां पे नू ना करया करे। ब्याह तो तेरा मेरा ही होगा, ठीक सै? मना लेगा फिर तेरे घरक्यां नै? मना लूंगा। अरे मानना पड़ेगा उननै, बाएं हाथ का खेल सै, तू टेंशन ना लेवै, ठीक सै? ठीक है, जब तू इतनी कहने लाग रहा तो मैं तो एक बार और भरोसा कर लूंगी तेरे ऊपर। कै साल तै है जी आपका पेट्रोल पंप? 6 साल तै सै। पिताजी फौज में थे, गुजर गए थे, उस कारण तो मिल गया था। मौज कर रखी भगवान ने। भाण एक ए है? हाँ, एकली भाण है। और उसकी खुशी खातर आप कहोगे ना, उसे ब्याह कर दूंगा मैं। नो है जी, रिश्ता तो बराबरिया में होना चाहिए। अर आप ही बराबर के टकरा गए, वो तो अभी बतला लेंगे के खर्चा लाना है। सही बात है, जो आप कहोगे ना, उस तक उनके बाद। चलो जी, मान गए। छोरा आपने देख ए लिया? भाई, या छोरे की देख सै, इब नौकरी लाग रहा है, सब नू चाहवैं भाई उसकी भाण का जीवन सुथरी ढाल कटे। मेरे क्यां की कमी है, सब क्यां की मौज है। आच्छी जमीन जायदाद है, किसकी है? इस्से की है। तो जी जमीन है वा ठेके ठाके दे हो, खुद ही करो हो खेती? मैं नहीं करता कुछ भी, आपां ठेके नै दिया करां। सवेरे ताश खेलण जावां हां, 4 बजे आ जावां चाह का टाइम। बढ़िया है जी, न्यू माटी गेली माटी होण में कोई फायदा कोनी। क्यों, भगवान ने दे राख्या है तो ठीक है। 4 किल्ले बोवां हां, वो अपने सीरी छोड़ राख्या, वो संभालां है। हाँ, न्यू देखो बिन खाद का खाया जावे, गेहूं बोले करके। यही बात है। म्हारी भाण भी घर में आच्छी लाड चाव पली है, तो उस खातर न्यू सोचा भाई, देखो काम का हाथ कोनी लगाण दिया है, तो न्यू डांगर डूंगर नहीं राखती ने, तो बढ़िया है। घर गृहस्थी का थोड़ा बहुत कर लेगी, झाड़ू पोछा लगाणा है, ये तो कर ले। आप किसे बात की चिंता ना करो, मन्नै घर नै काम आली लगा राखी है, रोटी पो जा है, पोछा ला जा है, कपड़े धो जा है। चलो। आपकी भाण तो मौज करेगी। और भी अच्छी बात। फिर न्यू बताओ, कद आओगे देखण? क्यों शर्मिंदा करो जी, आप तै बात करके बेरा कोनी कि आपकी भाण किसी पाओगी। आप जिस तरह शरीफ हो ना, इसी वा पाओगी। मेरी ओड़ तै रिश्ता पक्का। एक बात कहूँगा मौसा, मेरी भाण थारे घर में किसी चीज की कोई कमी कोनी आण दे। बस इसी छोरी चाहिए थी हमने, नहीं तो रिश्ते वाले तो रोज चक्कर काटे थे, मेरे पसंद कोनी आई। ठीक सै, तो आप फोन कर दियो एक बार पहले। श्याणा, घणे बिजी नहीं रहण लाग गया आप? क्यों, के हो गया? मेरे तै बूझो के हो गया? करिश्मा खातर रिश्ता देख के आए अर आंदे के साथ ही ठा के गाड़ी ने फेर चाल पड़े। न्यू तो बताओ अगले के बोले अर के नहीं। अरे बताऊंगा, पहली बात तो देख, न्यू सोचां हां कोई नया काम शुरू करां। एक दुकान देखी सै, बड़ी दुकान, शोरूम आच्छा, फ्रिज, कूलर, सारा सौदा करांगे। अच्छा। क्यों, धंधा बढ़ाणा चाहिए आदमी ने। और ओड़े की बात या है, उनको सारी बात समझ में आएगी। कह दी देख, खुली कहा है मैं तो, अपणे पे क्यां कमी सै कोनी। अपणा पे कमी कोनी, वा तो ठीक सै, उन तै न्यू भी कह दे, न्यू म्हारी छोरी पे इतना काम कोनी बणे। अरे मानूं हूँ, तू करिश्मा की माँ बरगी है, लेकिन मैं भी बाप बरगा हूँ। मन्ने सारी बात खोल दी, अक मन्ने मेरी भाण हाथ हाथ पर राखी है, काम नहीं करेगी वा इतना। न्यू बोले हमने मंजूर सै, किमे ना करो चाहिए। न्यू क्यां तै कहो थे काम ना करेगी? न्यू कह दो घर का काम तो कर लेगी, थोड़ा बहुत आवे है इसने, पर बाहर का किम्मे काम नहीं करेगी। आजकल बेरा के है, ब्याह कर दे के साथ ही ला के ढांडा बांध दे हैं। अरे तू जमा ए चिंता ना करे, तू डांगरां की बात करे है, उन्होंने तो घर का काम खातर ही नौकर लगा राख्या सै। यो तो बढ़िया है, फिर तो वे अपणा ते भी दो चंदा चढ़ में हाँ। उनके घर में तो नौकर काम करे और थम इतना कमाओ हो, नौकर थाने मैं बणा राखी हूँ। एक काम वाली तो आपां भी लगा ल्यां, कपड़े धो दिया करेगी। न्यू सोच लियो, गाड़ी और 10,000 का तेल फालतू पीगी। तो ठीक सै, इब भी ब्याह में ज्यादा काम का लोड होगा, नौकर तो लगाणा ही पड़ेगा, लगा लेंगे एक। भाभी, मैं एक बार कॉलेज जाके आऊँ। कॉलेज? हाँ। आज तो संडे है। कॉलेज की फ्रेंड मिलके पार्टी करां हां, तो उत्ती जाऊँ थी। एक बात समझाऊँ तने, इब तेरा रिश्ता कर दिया है, ये पार्टी शार्टी शोभा कोनी देवे। तड़कै नै उन्हें बेरा पाट गया, के कहेंगे? हम इतनी डोर ढीली कोनी छोड़ां तने। तो भाभी, इसमें गलत के है? कॉलेज फ्रेंड मिलके पार्टी करां हां, तो बताओ के गलत है? गलत सै, जद कहूँ हूँ, श्याणी बाण बेटी, अच्छी कोनी लागे। अरे तने पार्टी शार्टी करनी है, ब्याह पीछे तेरे बटेऊ गैल खूब जी, तने कौन नाटे है? फिर फ्रेंड थोड़ी मिलेंगे भाभी वहाँ पे। हद कर दी, यो फ्रेंड तै बढ़ के खुद का हस्बैंड होया करे। तो भाभी, रिश्ता कौन सा थमने मेरे तै पूछ के करया है, जो हस्बैंड मन्ने आगे जाके पार्टी पूर्टी करण देवगा? के बेरा किस स्वभाव का होगा? हे बावली, खूब तहकीकात करके ना जब ढूंढा यो बटेऊ, तेरा भाई किमे गलत कोनी करे तेरी खातर। ठीक है भाभी, वो बाद की बात है, ये फिलहाल मैं जान लग रही हूँ पार्टी में, मैं लेट होने लग रही हूँ। ठीक है, बाय। उन तै नाट आई, आज के बाद किमे पार्टी पुर्टी ना करनी। देखूंगी। फिर या बात भी तो गलत सै, घर में सलाह मशूरा तो होणा ही चाहिए इन चीजां का। तो फिर के हो गया, अगला का ब्योंत बढ़िया था, तो बाबू ने रिश्ता कर दिया। ब्योंत ब्योंत पे काम कोन्या चाल्या करे, अपणो ब्योंत के काम देगा बता? छोरी आवेगी, म्हारा कौन सा घर भरेगी? हमने बालक सुथरा चाहिए, बालक बढ़िया चाहिए। थमने बालक की तो जाण पिछाण करी ए कोन्या इबे, ना किसे तै पूछा ताछी करी। बालक भी सुथरे हैं। तने एक बात और बताऊं, छोरी के भाई का पेट्रोल पंप सै एक, ठीक है? मन्ने बेरा है, बाबू अर थम ये चीज पे डूबे हो और कोई चीज कोन्या देखी। उस बालक की जाणकारी काढ़ ल्यो, उठा बैठी किसी है, के करे है, के नहीं करती। न्यू थोड़ी है अक न्यू ल्या के बिठा देंगे घर में। अरे हमने सारी तसल्ली कर राखी है, तू टेंशन ना लिया कर। श्याणा, घर में बालक गरीब घर का सुहा जाया करे, पर तेज ना सुहावे। आके नै इज्जत पे बट्टा लगवा दिया ना, सारी जिंदगी चली जागी, वो दाग ना धुवे। तू तेरा दिमाग ना लगाओ घणा, समझ गई? दिमाग तो लगाणा ही पड़ेगा, आखिरकार में देवर है मेरा। चल, आज न्यारा नहीं हो रहा, काल नै न्यारा भी होगा, अपणा घर भी बसावैगा। जब वा इतनी चालू आगी ना, तो इसके पां ना लागण देवै। इस घर में तेरा के काम है? चूल्हा चौकी का, उस तै सीमित रह, समझ गई? चूल्हा चौका तो मैं करने लाग रही हूँ सारा, पर जो दूसरी आवै है, उसमें भी तो क्याहें का ज्ञान होणा चाहिए। ज्ञान हम आप देख लेंगे। हम किसे के टुकड़्यां पे ना पड़ां, अपणा बहुत सै। छोरी का ब्योंत मत देखो, छोरी का व्यवहार देखो। ब्योंत भी देखणा पड़ै अर छोरी भी, ठीक? आगे जाके रिश्ते हमने चलाणे हैं। तो रिश्ते के रुपयां तै चालेंगे? रिश्ते तो व्यवहार तै चालेंगे। बाळक बढ़िया हो, सुथरा हो, मन का अच्छा हो, न्यू थोड़ी है अक उसका बाप म्हारे घर में चून की बोरी गेर के जागा। मैं तेरे धोरै नू कोनी बैठ्या करूं, तू ज्ञान की पोटली खोल ले। मैं नू चाहूं कि दो घड़ी तू मेरे तै मीठी बात करै। तो मीठी बात के होया करै इसमें? समझ गई, लेकिन वो करनी कोनी तन्नै। घर में जो बात चालै है ना, तो मेरे तै भी बताणी होया करै। मैं सारी बात गलत ना कहती, पर इन्नै तो रुपयां के सिवा किमे दिखता ही कोनी। एक ना एक दिन रुपयां के मोह में घर का नाश करवा लेंगे ये। बाबू, तन्नै यो रिश्ता करया है, किस तै पूछ के करया है? मन्नै पूछण की जरूरत है? तेरे तै पूछूंगा मैं? तो जीवन तो मन्नै बिताणा उस गेली। तेरा अच्छे बुरे की अच्छी ढाळ जाणू हूं मैं, के तेरे खातर बढ़िया है, के घटिया है। तो थमनै के देख लिया? छोरी लग देखी कोनी अगले की, सीधी हाँ भर ली। भाभी बतावै थी मन्नै। अरे उसके भाई तै बात होगी, इतने बढ़िया आदमी है, और के चाहिए हमनै? छोरी घटिया पावैगी? पांचों आंगली एक सी हो के? भाई किसा हो, छोरी किसी हो। ब्याह हो जाण दे, बहू में कोई कमी हो ना, फेर मेरे तै कहिए। अच्छा, नाड़ कट्या पाछै जिवा देगा, ब्याह होया पाछै सारे काम होए लेंगे। घणा बड्डा हो गया के तू? बाबू, सौ बातां की एक ए बात है, मैं यो ब्याह कोनी करूं। तू तो के कोनी करै ब्याह, तेरा बाप भी करैगा। तो बाप ए कर लेगा, मैं तो करूं कोनी। राजवीर, डिम्पल नै आज तै मेरी एक बात कोनी टाली, अर तू आंख्यां में आंख मिला के जवाब देण लाग रह्या मन्नै। तो बाबू, मन्नै भी कोनी टाली एक भी बात तेरी, तू बात तो इसी करै है जो मैं मान नहीं सकदा। मेरा फैसला है अर मन्नै तेरा रिश्ता कर दिया, यो ब्याह तन्नै करणा पड़ेगा। तो जबरदस्ती है के? हाँ, जबरदस्ती है। करेगा ना ये ब्याह? ठीक सै, थारी मर्जी है तो। थारे फैसले खिलाफ तो जा कोनी सकदा। सोचिए भी ना कदे इस बारे में। तन्नै बेरा है कितना दुखी होके थम पाले हो, पढ़ाए लिखाए हो, कामयाब करे हो। तो मेरा ये फैसला है कि उसे छोरी तै ब्याह करेगा तू। अर जै तन्नै आनाकानी करी, मेरा मरया मुंह देखेगा। ठीक सै। कपड़े कुपड़े ले आइए। के बात होगी जो इतनी अर्जेंट कॉल करके बुलाई? बात तो इसी श्वेता। क्यों, के हो गया इसा? अपणा ब्याह कोनी हो सकता। ब्याह कोनी हो सकता? पागल हो रहा है के तू? अर किसी बात करण लाग रहा है? मैं ठीक बात करूँ हूँ। मैं मेरे घर क्यां खिलाफ कोनी जा सकदा। मेरे बाबू नै साफ कही है, अगर ब्याह नहीं करेगा ना, तो मेरा मरा मुंह देखेगा। इब तू ए बता, मैं के करूँ? बेरा था इस बात का तो मन्नै, तू मेरे तै ये जवाब देवैगा। दिख गए ना आज तन्नै भी तेरे घर के। श्वेता, मैं मजबूर हूँ, मेरी गलती तो बता के है, मैं तो फंस गया। कौन सी मजबूरी होगी तेरी? तू साफ साफ या कह दे ना, अक मेरे में तै अर तेरे घर क्यां में तै तन्नै एक चुणना पड़्या तो तन्नै तेरे घर के चुने, अर मेरा के, मैं मर जाऊं फेर? श्वेता, तेरे धोरै तो तेरी सारी जिंदगी पड़ी है, आगे बढ़ अपनी जिंदगी में। तू कह सकै या बात, पर बहुत आसानी तै कह दी तन्नै, पर मेरे खातर या आसान बात कोनी। अर तेरा मन क्यूकर मान जावैगा किसे और गेल ब्याह करण का? मतलब आज लग तू मेरे तै धोखा ही देण लाग रहा था। मेरा मन ना मान रहा, मेरे गेली जबरदस्ती हो रही है, फंस रहा हूँ मैं। मन्नै इस बात तै कोई मतलब कोनी। देख, आपां भाज के ब्याह कर ल्यांगे। भाज के ब्याह करणा कदे किसे चीज का हल कोनी होंदा। ब्याह वो होया करै जो घर क्यां की मर्जी तै हो, अर अपणे घर के ना मान रहे ना, तो अपणी खातर यो ही बढ़िया है, आपां दोनों अलग हो जावां। कोई बात कोनी, जुकर तू राजी है ना, नू कर ले। अर जबरदस्ती मैं किस बात की हाँ भरवा सकूं तेरे ते? ठीक सै तो, हो सके तो मन्ने माफ कर दिए। पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी। रुत वो भी अजीब थी। पाणी पी लियो, मंगाया था ना, गरम कर ल्याई। न्यू किस तरह सोच में बैठे हो, के हो गया? भाभी, तन्ने के बेरा कोनी घर में के चाल रह्या है? मेरा ब्याह होण लाग रह्या है अर मेरे तै पूछदे कोनी। देवर, बेरा तो सारी बातां का है, पर मन्ने क्याहें बातां में बीच में अड़न तो कोन देंदे। मेरी कोई बात ए ना सुणता, बता मैं करूं तो करूं के? अर अपणा तो इसा ए हो रह्या है, ना तो सुणन के अर ना बोलण के। सही कहो हो आप। बाबू किसे की कोन मानता, एकला आपकी चला रह्या है। इस घर में बीरबानियां की तो पहलां ही ना चाल्या करती, इब की बार थारी भी सलाह ना ली। अरे इन्ने कम तै कम नू तो सोचणा चाहिए, ब्याह थमने करणा है, इन्ने थोड़ी। सही कहो भाभी, इनने तो मेरी भी सलाह ना ली। इनने पेट्रोल पंप तो दिख गया अगले के, नू ना दिख्या छोरे ने ब्याह करणा भी है कि नहीं। मेरी जिंदगी क्यों खराब करण लाग रहे हैं आपके रुपया चक्कर में? अरे इसा के धन ले आओगी वा? आज तै पूछी हो तो आगे पूछेंगे। इनने तो बस नू है, अक घर में जो हो रहा है ना, उसने हो लेण देवे। मेरे ते तो तेरा भाई सीधा ए नू बोल्या, अक बीच में नहीं बोल जाएगी, चूल्हे चौके तक सीमित रह। बता, मेरी दुराणी आवेगी, के मैं इतना भी फैसला नहीं ले सकती कि मैं उसने देख ल्यूं, जाण ल्यूं, पिछाण ल्यूं? या ए बात तो मैं कहूँ हूँ, थम अगल्या घरां लग गए कोनी, उसका भाई आया था, उस्से बात पर रिश्ता तय कर दिया। छोरी देखी ना, घर बार देख्या ना, के बेरा किसी पाओगी। फिर तो वा ए बात कर दी इनने, अक दूर दूर के ढोल ए सुहाणे लाग्या करें, जब धोरे जाके देख्या ना, वह घणे खड़कते पावेंगे। मन्ने तो लागता ना, जिसा बताया उसा कारोबार पावे भी गा। या बात समझ में तो कोनी आंदी, बेरा कोनी के पट्टी पढ़ा गया। अर बाबू तो मैं नाट गया था, नू बोल्या ब्याह नहीं करेगा ना, मेरा मरया मुँह देखेगा। बता मैं के करूं, ये मेरी तो मजबूरी होगी यो ब्याह करणा। देवर देख, इब इन बातां के बीच में घणी मैं कुछ नहीं कह सकती, ना तो मेरे भी जांदी के पां दिखेंगे। थमने बेरा है मेरे घर में कितनी चालै है। सही कहा भाभी, तू तो बीच में बोलिए भी ना, तन्ने बेरा है, तन्ने ज्यादा सुणावेंगे वे, मन्ने तो फिर भी बकस देंगे। मेरी तो कदे इसी सुणी ए कोन्या इस घर में, अक मैं कहणा के चाहूँ हूँ। खुद की छोड़, दूसरे के मामले में ही ना बोलण देते। चलो, रोटी बणा द्यूं, रोटी खा लियो। ठीक। अरे के रह गया, आ जाओ ना बे, क्यों वार करण लाग रहे हो? बाबू, राजवीर तैयार हो है, 2 मिनट रुक जाओ। 2 घंटे हो गए या बात कहंदे ने उसने, तैयार हूँ, तैयार हूँ। अरे आ जा इब। आ जा, चालो। तावळ मचा राखी है, इसा के करणा आगे जाके? अगले के फोन आ लिए। हाँ भाई, इतना जोर क्यां तै पड़ रहा है तेरे? तो जोर तो पड़ेगा, जबरदस्ती ब्याह कराण लाग रे। तो ब्याह तो करना ही पड़ेगा, आज नहीं तो काल। तो मेरे तै पूछी के? तेरे तै के पूछांगे भाई? अच्छा, ब्याह मेरा हो कि थारा हो है? देख लिया बाबू। इब तेरे के जी में है, चालना कोनी के कने? इब तो सारी तैयारी होगी, चलना ही पड़ेगा, चलो। भाई साहब, एक बार मन्ने भ्याणी ती ले चलो ना। आप जी? हाँ मैं, बोल के काम है? बस कोनी आई जी, अर मन्ने वार होवै है, फेरे करवाणे हैं, अगले के फोनां पे फोन आण लाग रहे हैं। मन्ने एक बार भ्याणी ती ले चालो जी। हम सवारी कोन ढोंदे, टेम्पू कोन ले रहे, म्हारी खुद की गाड़ी है। फिर के हो गया जी, मजबूरी में कोई भी काम आ सके है। मैं कौन सा इसने टेम्पू बताऊं हूँ? मन्ने लागै तेरे बात समझ में कोनी आंदी, क्यों माथा खराब करण लाग रहा है? एक बार नाट गया ना, कोन बिठावां। बाबू, ध्यान तै चलाइए गाड़ी, इसने बिल्ली की ढाल रास्ता काट दिया। अरे क्यों टेंशन ले रहा है डिम्पल? इस तरह के कीड़े मकोड़े घणे आवैं हैं, कोई टेम्पू टाम्पू ट्रैक्टर ट्रैक्टर आवे ना, उसके लटक लिए। ठीक। नुगरा माणस आंख बदल जा। यो के जी, आपका घर में तो ब्याह आला माहौल ए कोन दिखदा। जी, मेरी भाण ने इसा काम कर दिया, मैं आपकी नजरां में गिर गया और इस समाज की भी। मतलब? के कहना चाहो आप? वा इस घर तै पां ठा गी। पां ठा गी? हाँ। फिर या बात तो थमने म्हारे ती बताई भी कोनी। जिस तरह उसने बेरा लग गया ना, अक उसका ब्याह करां हां, तो वा किसी छोरे गेली प्यार करया करदी, उसके चक्कर में चली गई। मन्नै न्यू लागै है, म्हारे संस्कारां में कोई कमी रह गई थी, जो मेरी भाण नै यो कदम ठाया। तन्नै तो तेरे संस्कारां की पड़ी है, गाम समाज में म्हारी इज्जत के रह जाएगी जब बहू लेके ना गए तो। भाई, थोड़ी सी माफी चाहूँ हूँ, मेरी बस लिकड़ गई थी, ज्यां तै मैं लेट हो गया। ये जल्दी करो, फेरां नै वार होवै है। अच्छा, तू भी आड़े आवै था के? किसके फेरे? इनकी छोरी ए भाजगी। देखो जी, ये ताने ना मारो, संजोग भगवान बणावै है। जिस छोरा छोरी पल्ला पकड़ रही होगी ना, उस्से के गेली ब्याह होगा। या छोरी इसका पल्ला कोनी पकड़ रही थी। अर वा बात याद है के मैं थारे घर नै रिश्ता लेके आया था, तामनै मेरी बेइज्जती करी थी। सही कहो जी पंडित जी महाराज, म्हारी इतनी बेइज्जती होगी, हम तो घर नै जाण जोगे भी कोनी। पीसे के घमंड में के बेरा के के कह दिया थारे तै। न्यू सोची थी बराबर का रिश्ता देखांगे, भरे घर की छोरी आवैगी, खूब धन ले आवैगी। बाबू, मैं नाटूं था थामनै, एक बार जांच पड़ताल कर ल्यो। अपणे गाम की कई रिश्तेदारी इस गाम में, जब थाम पूछा ताछी करो अर नै, तो बेरा लाग ज्या अर, पर ना, थामनै तो न्यू पूछ ली, आगले का पेट्रोल पंप है। देखो जी, इब इन बातां का फायदा तो सै कोनी, लेकिन मैं हाथ जोड़ के कहूँ, जो म्हारे तै होई है ना, मेरी भाण नै करी है, उसकी हमनै माफी दे दो। थामनै तो माफी मांग ली, इब हम खाली किस मुंह तै गाम में बड़ांगे? मैं तो हाथ जोड़ के कहूँ हूँ, एक रास्ता और सै, जै आप मानो तो। जो पंडित जी की भाण सै, वा मेरी भाण सै, हम दोनों भाई हां। जै आप कहो तो छोरी का रिश्ता आपके लड़के कै कर देंगे, पर म्हारै क्यां की कमी सै कोनी। जो भी खर्चा लगा ब्याह में, वो मैं लगाऊंगा। म्हारी तो इज्जत जा ली, लेकिन आपकी रह जाएगी इस ब्याह तै। सही कहो है जी, यो इतना सामान ल्या राख्या, अपनी बेटी तै देवो था तो पंडित जी की भाण तै दिया जावैगा, सै तो अपनी बराबर। ठीक कहो जी, एक दिन मन्नै इनकी बेइज्जती करी थी, मैं उसका गुनहगार हूँ, हो सके तो मन्नै माफ कर दियो। और राजेश जी, आपनै भी कोई दहेज देण की जरूरत कोन्या। लालच में बावळा हो रहा था, आज मेरे समझ में आई है, सब तै बड़े रिश्ते वो हैं जो मन्नै कदे नहीं समझे। पंडित जी, म्हारी इज्जत राख द्यो अर चालो, फेरे फेर द्यो। आ जाओ जी। आ जाओ। राम राम जी। इस वीडियो में हमनै के दिखाया है कि लालच ना करो भाई, गरीबी अमीरी ना देखो। जिस तरह मैं पहली रिश्ता ले गया था, हनुमान जी नै मेरी बेइज्जती करके काढ दिया था, तो इसनै अमीर घर में रिश्ता करया था, वा छोरी भाज गई। आखिर में किस तै रिश्ता होया? मेरी बाहण तै। तो इसमें किसकी इज्जत बची? इन्ने की। तो भी इसा कदम नहीं उठाणा चाहिए, अर ना किसे के वाए बात सै बेइज्जती करनी चाहिए। बालकां नै पढ़ाओ लिखाओ, पर भाई ध्यान भी रखणा चाहिए, ठीक है। बाकी संजोग कौन बणावै है? भगवान। जिसके गेली संजोग बण गए ना, उस्से के गेली रिश्ता होगा। बाकी तो म्हारी स्टोरी देख ली होगी, किसीक लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।